अजय दीवाना मलमल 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 मलमल। सुनो ये हमर झगड़ू चाचा वो है ने बैठनी चलो है सुनो खैनी चलीसा एकरे खैला से बदले दिशा लागे नहीं तनिको निशा रगड़ से बनेला बिगड़ल काम झूठो लोगवा करे बदनाम 80 चुटकी 90 तालो खैनी लगा के मुंह में डालो घर में केहू जाने न पाए ऐसन हम दतिया धैनी नया चूना लेके आईनी लहो बाबा बनाव खैनी। म्यूजिक बाय श्याम इंडिया म्यूजिक। का हो डीजे अजय मलमल हिला देला पूरा बिहार में। मुंह में डालो कोनो कोना लागी नहीं जादू टोना चाहे सरवाई करोना बाप मतारी जाने नहीं मेहरी कही बाबू सोना खैनी ऐसन चीज हो भैया बिगड़ल काम बनाई देला चाहे केतनो बड़का होखे छोटका से भीख मंगाई देला एकरे खा के देनी परीक्षा पूरा हो गईले मन के इच्छा नया चिनौटी चूना लईनी लहो बाबा बनाव खैनी। अजय दीवाना श्याम इंडिया म्यूजिक एंड रिकॉर्डिंग स्टूडियो मलमल मलमल मलमल। सुनो ये हमर झगड़ू चाचा वो है ने बैठनी चलो है सुनो खैनी चलीसा एकरे खैला से बदले दिशा लागे नहीं तनिको निशा श्याम लाल बदले बताई नितेश लाल से दले गवाई 80 चुटकी 90 तालो खैनी लगा के मुंह में डालो घर में केहू जान न पाई ऐसन हम दतिया धैनी नया चिनौटी चूना लईनी लहो बाबा बनाव खैनी। श्याम इंडिया म्यूजिक एंड रिकॉर्डिंग स्टूडियो गुरानी मुजफ्फरपुर।